तोला अउ कहीं कुछ काम बुता नहीं हे का? तोला मया करना ही तो मोर काम बुता हे जी। अभी हमारे काका आने वाला है। कौन आने वाला है? अमलेश आने वाला है। जय जोहार सगा मन, आज हमन बात करे वाला हन अमलेश नागेश हर गुइयां 2 फिल्म के ट्रेलर लॉन्च में काबर नहीं पहुंच पाइस। का छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से अभी तक नाराज हे या फिर का बात हे? तो आवा जानथन पूरा बात। अगर आप मन के ऐसे छोली वीडियो में छत्तीसगढ़ के बारे में नवा नवा खबर के वीडियो चाहिए तो सीजी की खबर यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लेवा। तो चला हमन जाने के कोशिश करथन आखिर अमलेश नागेश ओठन काबर नहीं पहुंच पाइस। का अमलेश नागेश हर ओ समय से अभी तक छत्तीसगढ़ी इंडस्ट्री से नाराजगी रखिस हे या फिर का बात हे? तो संगवारी मन, 17 अप्रैल के शाम 7 बजे गुइयां 2 फिल्म अउ जानकी भाग 1 का ट्रेलर लॉन्च रहिस, तो ओ दौरान सबो कलाकार मन वहां मौजूद रहिन। ये छत्तीसगढ़ मोर माटी हे अउ यहाँ राज सिर्फ अमलेश करही। जोरदार ताली बजाओ, स्वागत करो। कैसे लगी ट्रेलर? और मैं परमाणु बम है, परमाणु बम ना, इतना तो आता है भाई, बाकी तो मैं कैमरा द्वारा ही साबित करी कि कैसे करी आतंक ना। जी बिल्कुल। आतंक के दूसरा नाम दीक्षा जलसा। ब्यूटीफुल दीक्षा जलसा के बहुत अच्छा किरदार देखे मिली हमारे। यहाँ के क्लाइमेट बताई जा रहे है, ये देख सकते हो, पीछे एक मॉल है। अभी हमारे काका आने वाला है। कौन आने वाला है? अमलेश आने वाला है। ओकरे भी नया जबरदस्त तरीका से है। और यहाँ के क्लाइमेट तो देखते ही बनत। 400 से 500 सिनेमा में और गुइयां जो 2023 में आ रही है। और यहाँ पर अपन देख सकते हो संगवारी हो, प्रोड्यूसर और डायरेक्टर एक साथ। लेकिन अफसोस के बात तो ए हे संगवारी मन, जे बात के जिक्र करे गे रिहिस कि अमलेश नागेश 17 अप्रैल के श्याम टाकीज के परिसर में देखे बर मिलही गुइयां 2 फिल्म अउ जानकी फिल्म के ट्रेलर लॉन्च के दौरान आप मन ओकर से भेंट मुलाकात कर सकत हा, ऐसे कह के बताए रहिन बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन। लेकिन अफसोस कर बात, अमलेश नागेश वहां कहीं भी नजर नहीं आइस। अब पता नहीं एकर पीछे का रीजन होही, ओकर कुछ पर्सनल काम होही या फिर ओहर आना ही नहीं चाहिस। अब ये बात के जवाब तो खुद अमलेश नागेश ही दे सकत हे। तो संगवारी मन, और यही बात खत्म नहीं होवत हे, अमृता कुशवाहा के भी पूछे गे कि अमलेश नागेश आजकल कहाँ है, ओके पूछे भी गिस कि हंडा 2 कर तैयारी चलत है का अमलेश नागेश के साथ, तो ओहर का बोलिस आप मन भी देखा। नहीं, आप मन गलत इंसान से सवाल करत हो ये वाला। हाँ, मुझे नहीं पता है एकर जवाब। अच्छा। अरे पूरा यूट्यूबर मन के कंटेंट गायब हो गया, अमलेश नागेश गायब हो, कैसे करें बता? हमरा लगा था यूट्यूब ला रिकॉग्नाइज करे कहीं जोमेटो पिज्जा को कहाँ डिलीवरी बॉय बन जाए लगा था। हाँ। देखना एकदम पूरा घिसे पिटे हो गए। 500 किलोमीटर लाए ना। तो बता देवा संगवारी मन, आप मन के का लगथे, का गुइयां 2 फिल्म कर प्रमोशन के दौरान अमलेश नागेश हर हमन के नजर आही या फिर नहीं आही? लेकिन हमर अमलेश नागेश भैया यहाँ पर नहीं आए, लगथे कहीं छुट्टी मनाए गए लगथे। और यहाँ पर अमृता ल देख सकत हा, और यहाँ पर देख सकत हा अमलेश नागेश यहाँ पर कहीं नजर नहीं आवत हे काका, ठीक है ना? तुमन ला अगर वीडियो में नजर आवत हो तो कमेंट करके मोला बतावा। लगथे अमलेश नागेश पूरी तरीका से नाराज है। अब गुइयां 2 के प्रमोशन में आए कि नहीं आवा, ये तो देखे वाले बात है। का अमलेश नागेश हर छॉलीवुड इंडस्ट्री के छोड़े के ऐलान करे, जेकर सेती ओहर उपस्थित नहीं होत हे, या फिर आदमी पब्लिक मन के बीच में ओहर नजर ही नहीं आना चाहत हे? रायपुर श्याम टाकीज के परिसर में का चीज के अगोरा करे जात रहिस, आप मन के पता है का? वहाँ एक ही गो चीज के मांग होत रहिस कि अमलेश नागेश आखिर है कहाँ? पब्लिक दर्शक मन भी यही बोलत हे, आप मन भी देखा। परमाणु बम ना, इतना तो आता है भाई, बाकी तो मैं कैमरा द्वारा ही साबित करी कि कैसे करी आतंक ना। जी बिल्कुल। आतंक के दूसरा नाम दीक्षा जलसा। ब्यूटीफुल दीक्षा जलसा के बहुत अच्छा किरदार देखे मिली हमारे। यहाँ के क्लाइमेट बताई जा रहे है, ये देख सकते हो, पीछे एक मॉल है। अभी हमारे काका आने वाला है। कौन आने वाला है? अमलेश आने वाला है। ओकरे भी नया जबरदस्त तरीका से है। और यहाँ के क्लाइमेट तो देखते ही बनत। 400 से 500 सिनेमा में और गुइयां जो 2023 में आ रही है। और यहाँ पर आप मन देख सकते हो संगवारी हो, प्रोड्यूसर और डायरेक्टर एक साथ। ऐसे ही नवा नवा अपडेट के वीडियो पाए बर सीजी की खबर यूट्यूब चैनल वीडियो देखते रहो। जी हाँ, आप मन बता देवा, अगर आप मन के थोड़ा सा अच्छा लगत हे वीडियो तो लाइक कर देवा, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवा। तो मिलथन संगवारी मन अगला वीडियो में, मौके मत बुराहू। जय जोहार।